खियाइला ये जीजा पेटावा से कोइला गोदिया में हमके बोला के गोदिया में हमके बोला के गभिना कोई दिहल गोदिया में हमके बोला के आ ए जीजा कैसे छोड़ दिहला हमारा के आज तू याद नहीं आवे का हमार हमके भुला जाइबो बन गइनी माई बन गइल पापा आज से आ घर बिना पता नहीं छवतिनिया बारी तोर दीदिया हमें चुप तारी चुप तोर माई लागब रे तोर माई लागब चुप रे ई कुत्ता खबर रे माई बराबर तो बटला ही बा चुप रे हाय देख अरे मकई खियाए के माचनी पसुताई के मार दे हम में भाला जी अरे जीजा के चलते गौआ में भइल बाते हमरो हाला जी आ मौसी रे माई हमारे घर में निकासी को पापा हमारे कने जाएंगे जी समझवानी लेके कामना के पेट लेके आइल बाड़ी हमार घर में इज्जत ना दे जीजा हमसे बियाह करले के वादा क के खेरा के हम पर भर रात बैठावत कौन जीजा रे कौन जीजा लाल जीजा लाल रे बाबू कैसे काल जनता बाड़ी अरे तोर पापा हम बतावा तोर पापा हम जिसम के जमाना मारब जाने था पर हमार करिया थी रे करिया थी चिनरी कहेला कोनो लुक के नाही रारी जानी न तो को देख के सरे बबदू आवेला बबदू ए भोसड़ ई बताव कि बबदू आवत त हमर भातारा के तू काहे लक्षण लगावत हां थोड़ी लक्षण लगाई रे अरे मिले के बहाना रोज आवत रहन घरे मिले के बहाना रोज आवत रहन घरे माई रे दुआर पे रहन घरे माई रे दुआर पे रहन घरे देख सच बात बताओ पहले सच की पेट के कर हाय पेट के कर अरे मैया ओए नतिया के बेटा मर आई बाबू बिया जाई बाप का अब कोनो टाइम नहीं के टाइम पूछ गए पंगे 10 रे बाबू ओए बहिन बिया लड़का होई कोई माई विधवा हाउ का होई देखला सुतल बना पापा ए पापा हां बाप रे बाप सक्का से तो तू ऐसा नहीं खा लागत हमरा के लागत रे कि बाप हमर महान अटे लेकिन ना बाप हमर ओही में के निकलल के मां खटियाई वाला में की खटिया में हम कहां घुसी लगा खटियाई पर बाबू के क्या कहत नहीं सोचलिए कुछ हो अरे उहे ता सोच समझ के हमरा बोले के मन नहीं करता तारा की तू हमर बेटी है कि दुश्मन ही रे दुश्मन नानी मौसी संगे का कइले बड़ा का के लेबन तोर मौसी संगे पेट से क देले बड़ा आइल बिया पेट लेके मौसी चुप रह रे हां कौन मौसी तोर पेट लेके आइल बिया हमार पगली मौसी ने तोरा मौसी के पेट से करती ना तो तू ना पैदा होके आई रहती जी कहती मकई खिया के माई रोतिया हो जा चला का माई रोतिया काहे डाको खाती? बाको काहे मौसी के पेट से कदम माई ना रोई का कहत रे चुप रह बात बतिया दिल बड़ा कहे में तो लाज लागत लेकिन का करी कहे के पड़ता हमरा का रोती रे के दो बेटा दो गलाऊ मोने से बिया दो जान ठगाई गई अरे मैया अरे लुट गोइनी बर्बाद हो गोइनी जब से पड़ल बानी प्यार में लुट गोइनी मोरा भी सवतिया अरे तार में दम ना रहो हो रो कुछ हो गई कुछ अरे बुड़कू बना बिया का के दो गला से मोना गोड़वा लागलो गोड़वा लागलो चलो चलो कबा ओरे भाई बाबा का कहले बड़ा कर से का कहले बड़ा अरे खाली में घूमबे कलू मरबे कर चुप मार कलू बसड़ो जवानी के मुर्गी बनम कुरकुराता जवानी के ए हो जवानी के मुर्गी बनम कुरकुराता कुरुक जाएगा इता जगह है बजाता कुरुक जाएगा इता जगह है बजाता
भोसड़ो अबे काल है आओ तनी ससुरारी लेते गभिने ना रहे के आ ना एक रहे? दिन में पेट से हो गइल माई तो लगइले भी कपड़ा काल है मगर ससुर ने रे गिर गइल तब का ई चलत का बसरवा मार दे हलो तो धके जे तार बेल खो घीच तार के मरवा दे हम ए जीजा जी तो गनी सदा तवा आ तो के माल देलस और पापा हो वो उतर ना पापा के कुकुल खेद लेले बा छोड़ के चली लुआ हम सोचनी पहले पैसा जीत लई पैसा दे हम पैसा कैसन बात कैसन जीते करल ह कहले रहा कि तोहरा के मरवा दे दीदिया से तो 500 रुपया देबो तो मार दलू भोसड़ो 500 ले ले ली चुप आई है पर बाप पर शक करतिया 500 रुपया खातिर हमर बात आवो विश्वास कितना बा बेसी जब दिल्ली न लगे दिलदार हमारे गाँव में आ जाना जब करना हो हमसे प्यार हमारे गाँव आ जाना आ जाना आ जाना आ जाना आ जाना जब दिल न लगे दिलदार हमारे गाँव सिया पागल बा बापवा पागल बेटियों पागल है बापवा के देख के मैं तो रास्ते से जा रही थी मैं तो भेलपुरी खा रही थी तो रास्ते से जा रही थी भेलपुरी खा रहा था साली पटा रहा था तुझे मिर्ची लगी तो मैं क्या करूं तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं ए जीजा आज बनवाई बो हां चुस्ता बनावो घोड़ा के खाई कुर्सी को हां घोड़ा के ढेर बड़ हो जाई तू ढेर यही लुड़के कोनो दिक्कत नहीं ए भोसरो कहियो सहियो में को के आ जाई तोला पतो ना चली आ हसी तोरे खाने पे खाए चल आ पैसा नहीं तो पापा से पैसा बने आवा बिगड़ जाई तू बिगड़ गइल बाली हमारे के मारत अली पूछा ले ना कहियो ऐसा मारब कि बियाह जइबू भोस बाप रे बापी बेटी बिया लाल झरिया बचिया आज किनेंगे बिरयानी नाना खुश रह तारा माई के भागा लागल हूँ कोस दे बकी ना ना दाई दादा लोकरा जीजा ई कहले से 500 रुपया रे जीजा लोकरा देला 500 एक तो रख देता ना हाँ जीतल हई हकला मिलल बनी का चलो पानी तक पियाता नहीं ना चल भी मोचिन खाए गोला तन बाबूजी खुश रह हाय हाय बहिन बिया बतावा बाबूजी पेट में लुगा ठूस के आ भागतार के झाड़ू झाड़ू मारवाइली बे 100 ते 500 रुपया जीते खाती के हैं डहरिया में पहिया टिकब कोनो कुकुर से कोनो बिलार मिले तो कोनो बोका मिले तो जीजे टिकब पसंद वाला नहीं जलो जाके तार लायकी हेते हो गई दुखले बस समझ ना ठर बोलबे ए बचिया बात कर खले पाहुन से कह के एगो लइका देख आ नरो बेबा लगलू रोई ए पापा फिर सुख से पता लई मोबाइल के बाहर से पटिया से कोनो कुकुर आज तक पटल बना सब फेसबुक इंस्टाग्राम से हम पटल जा ना पटावा जा एक दिन तो सच्चाई आगे ना आए तो कोई मुसिया तोरे के कह दई रे हम हमरा की पटा दे हमार पोतला क्या रे कुल का बात करते सर ए ना ना तू हम चूस्ता बोलो तो आरी खाई के पापा खा निकाल चुपे तू चल ना रह के अरे तू मोले काहे को चल चल मोले काहे को ओकर पर खा कोई तोरा जरूरी रहे घुरला पजा तू जा कम रहनी जा कहां रे चौमिन खा के आते अरे मत पकड़ के ला जा बवाल कर दई रे